के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी। आबिद हलियो हल तू सिधो कर बलाए बचड़ा, तोखे माओ चवे थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी साल वयो पूरो पाबंद सलाखन में, मंजर करबला जा रया फिर दाने गाहन में, धड़ करबला में रह जी वयावारे संजा सिरड़ा ने जंते दिसे थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी। नंढड़ी कबर खां बीबिन जॾहिं रोई मोकिलायो, तुरबत मंझा सकीना बेचैन थी ॻाल्हायो, कंहिंजे सहारे अम्मा ज़िंदान में अकेलो छॾे मूंखे वञे थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी। ॾेई करबला जो मूंखे सामान फुरियल सारो, करिणो आ मूंखे मातम पाए लिबास कारो, मजलिस अज़ा करणी घर खाली हिकिड़ो बीबी पई तो खां घुरे थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी। सजणन सां मिली सुगिरा इंतज़ार ख़त्म थी वियो, परदेस में असां सां मुर्तज़ा ज़ुल्म थी वियो, वही मौत कमरी अग में बुधी हाल साइण सुगिरा हिक हिक जो पुछे थी, के दाने भाई ज़ैनब अज शाम छड़े थी। ज़िक्र हुसैन जो आहे जारी आहे ऐं अब्दुल्ला मुताहिरी साहब असां सां वेठा आहिनि। असां उन्हनि खां ॿियो सवाल कंदासीं त हिन वक़्त ताईं अब्दुल्ला मुताहिरी साहब जेके वाक़ियात असांखे ॿुधाया करबला जे हवाले सां, उन्हनि सभिनी जो असां नतीजो कीअं कढंदासीं? ॾिसो, करबला दर हक़ीक़त दर्स इंसानी आहे। करबला बे हिकु अहिड़ो अज़ीम इदारो आहे